प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मुख्यमंत्री ला लिखे अपन चिट्ठी म किहिन कि राज्य म आदिवासी मुख्यमंत्री होए के बाद भी आदिवासी मन के खिलाफ फर्जी मुठभेड़ के मामला दर्ज होना चिंता के बात हे। राज्य सरकार से आदिवासी मन के संरक्षण के करिन मांग। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला पत्र लिख के मांग करे हें कि फर्जी मुठभेड़ के जौन भी घटना पिछला साल 1.5 साल में देखे बर मिले हे, ओमे आदिवासी समुदाय के लोगन मन ला निशाना बनाए के जौन प्रयास करे गे हे, ओ मामला में सरकार ला तत्काल कठोर कदम उठाना चाहिए और जौन भी अधिकारी आदिवासी वर्ग के लोगन मन ऊपर अत्याचार या शोषण के प्रयास करत हे, ओकर खिलाफ भी कार्रवाई होना चाहिए। अपन चिट्ठी में दीपक बैज लिखिन हे कि आदिवासी समाज के प्रतिनिधि ला प्रदेश के मुख्यमंत्री बनाए के कदम निश्चित रूप से प्रशंसा के कदम हे, लेकिन एकर बाद भी प्रदेश में आदिवासी मन ऊपर नक्सली मुठभेड़ के नाम म जौन अत्याचार होवत हे, ओला रोके बर आदिवासी मुख्यमंत्री होए के नाते विष्णुदेव साय ला तत्काल कठोर कदम उठाना चाहिए। दुर्भाग्यजनक है कि इस सरकार में सड़क हादसे, चाहे जिस भी कारण हो, वो रुकने का नाम नहीं ले रही है। इस मामले को लेकर माननीय न्यायालय हाईकोर्ट ने भी राज्य सरकार को टिप्पणी की थी, लेकिन तब भी कोई सुधार नहीं आया, क्योंकि इस सरकार पूरी तरह से वसूली मास्टर बन चुकी है और उनका ध्यान जनता की गाड़ी कमाई को लूटने के लिए है, ना कि जनता की जान माल को बचाने के लिए। इसलिए प्रदेश में सिर्फ एक्सीडेंट ही क्यों, हत्याएं भी प्रदेश में चरम पर है। चाहे गौ वंश की हत्या को देखें या गौ वंश की वजह से एक्सीडेंटल देखें या अन्य मामले देखें, ऑल ओवर अगर देखा जाए, प्रदेश में कानून व्यवस्था बुरी तरह से चरमरा चुकी है और एक्सीडेंटल लेके सब घटनाएं को रोकने में सरकार पूरी तरह से विफल हुई। उनकर कहना रहिसे कि कांग्रेस सरकार के कार्यकाल में ऐसे घटना 5 साल के दौरान कभी देखे बर नहीं मिलिस हे, जबकि भाजपा के पिछला 7 महीने के कामकाज में ही आदिवासी क्षेत्र में फर्जी मुठभेड़ के कतको घटना देखे बर मिल चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।